बेरी लागलो सलाखिया राम के बन में के लागलो रंग के बन में के लागलो किया के सलखिया किया के सलखिया आता जाला दिस अबया सलखिया प्रतिमा के नजदी कन हो जी। अत चाल पिसया बसलखिया माता नाच दे हे कनकी। अत जाला दिस अबया सलखिया के प्रतिमा के नजदी कन हो जी। एगे के चीज सलखी गे? एगे ननकी, एगे कतऽ रही? एगे सलखी कतऽ गेलो? तोर बाप गाँव में सरखी नहीं बेचे ले लो यो। एकर बाबू, एकर गप अलगे रहता। हे गे। एकरा केहनो जरूरी पर बोले भाग त ई तेसरे गप करे लगता। बड़की माँ गे। हाँ। एकर नाम की छियो? हे हो बाबू, एकर नाम रखलिए रहे जन्मले तऽ बहुत सुंदर नाम रखने रहिए। केना जन्म ले रहे गे? हे रे, एकर नाम रखने रहिए बाबू सब ई ननकी। जे जन्म रहे त हम डिबिया लेके खड़ा रहिए। अब हे बल्ले कहै छै तू ही जन्म रही तऽ हम बिबिया ला के खड़ा रहिए। ओहि के बाद की रहो? एगो बात जानै छह? हाँ। आ हे हो, जब जौं जौं नमहर भेल जाइ छै हाँ। तऽ एकर चाल देख कऽ हम एकर नाम रखि देलियै 120। 120 रह दही तोरे दिस। एगे एने आ। एगे भतरो रह गए। एगे। ई जन्म रहे ना त जन्मइयो के लाए भतरे वाला काम करे रहे। अब सुन लो, हमे जन्म रहियै तऽ देखै रहै। ई काने रहे केना मैं मैं। एगे, लाज नहि छौ? एगे, तोहर लाजक पानि आर गिर गेलौ। एगे। आ। क्या नाला आर पर सुतलियो जे लाज होइ छै? एगे, केना काने रहे तोरा के कही त? एना काने रहे। रुक, हमरा बताइए के काने रे बड़की माँ के? हाँ। केना? बेदरा गाना। केना? अच्छा, चुप चुप। एगे, तू देखली रे हमरा? अच्छा चल, कोन काम से बोलेली? एहने सुन ले ननकी, आइ अपना द्वार पर लागैया कोई जोगी महात्मा अयलै या से, नहि तऽ दुनू बहिन जो भिक्षा लए ले आ दुनू बहिन जो जोगी के भिक्षा दए दिहे। एगे बड़की माँ। हाँ। तू कते दीक्षा लै छी? एगे, ई छोरी बहिर भए जेतै हे गे। हे गे, तोरा अगले साल से कह रहल छो छो बड़की के छोड़ के छोटकी के बियाह लगा, बियाह लगा, बियाह लगा। एने सुन ले, तोरा कहै छौ जोगी जी के जो भिक्षा दए हे गे दिहे। बड़की माँ। हाँ। तोरा तऽ भिक्षे धन दे छो, एको बेर एकरा बियाह के बारे में सोचे छी? हे रे, सब चीज रास्ता से न हेतै। एकर बियाह जे घर में हेतौ, घर उजैड़ देतौ। जकरा कन जेतै ने बेटा, चूल्ही चौका तुरत अलग। एने सुन ले, दुनू बहिन जो आ जोगी के भिक्षा दे के जल्दी आ। आ एक बात देखने है बेटी कि जोगी छै केहन, बुझली? जो जल्दी आ, एकरा बड़की पर निगाह राखी है, देखी जोगी के साथ कहनी करो नहीं। अच्छा, ठीके छै, जो। जल्दी जो, छा ला ले। अच्छा, लै लै छियौ, जाइ छियौ। दौड़ के जो, दौड़ के आ। आए भैया चलल सोलकी अपनो दुआरिया चलल हो ना। भैया चलल सलकी, भैया चलल नौरिया सिंह दरबार चलल हो। भैया। भैया चलल सोलखिया नो दुआरिया चलल हो। ए ये बाबू साहब। ए गे बेटी गे। अरे बा, रुकली किया गे तोरा के जारी न गे। तोहर बेटी छियौ। ए हो बाप, हम एकरा कखनी कहलिए बेटी हो। ए ये बाबू साहब। आगे बेटी। अच्छा तू बाप, तू बाप कभी तो हम बेटी नहीं कहब। चलले सोलकी अपन हो दुआरिया चलले हो ना। भैया भैया चल रही सोलखियो दुआरिया चल रही। भैया जुमल सोलकी अपन हो दुआरिया जुमल हे। भैया भैया झुमल सोलखिया अपन हो दुआरिया झुमल ना। ए ये बाबू साहब। एगे बेटी। सोलकी जुमल सोलकी आज दिन दुआरिया जुमल हो ना। सोलखी झुमल तो दुआरिया आज ले के दिन होना। ए हेलो हेलो छी। बाबा गोर लागै छियौ। खूब जुग जुग जिया दाय। बाबा। खूब आनंद। बाबा हे हो। हाँ बाज। आइ काल्हि जे आशीर्वाद दै छै गोर लागलक कहलक जिया जाग आ चूल्ही में जाके लाग। एहन बात नहीं छै। तऽ बाबा आइ काल्हि आइ काल्हि महात्मा आबै छै ने, हाथो देख लै छै, 500 ठकियो लै छै, ओकरा ओकरा बता दै छै तोरा रवि लिखै छ। बाबू भरि जिंदगी रवि करैत रहै छै, रवि करैत रहै छै, 500 लए कऽ चलियो जाइ छै। एक भैया जी, संसार में अनेक प्रकार के साधु संत, अनेक प्रकार के साधु संत के भगवान उच्चारण केलकै। आ लेकिन जे अहाँ कहलिए कि 500 टका लै छै आ केना केना कहलिए, भादवा के रेब लिखै छै। आ उ जोगी हम नहीं छियै कि ककरो। हे आ देखियो बाबू, 21 टका में भरि पन्ना। दाय। बाबू कल गेलै श्रद्धा जितना होबे सबसे बड़ा होइ छै। बाबू लिखले तते छै जे ककरा पढ़िए। आइए, आप हैं ओम प्रकाश कुमार, आप हैं रंजित कुमार, उनका पिताजी शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। बाबू ए पर शायरी लिखल छै, शायरी के कोनो मतलब नहीं है ई भक्ति में। अब ओकरा घर में भगवान की ओर से शुभ आशीर्वाद होते, विद्या के भंडार होते, शेर में सबाय देते। अब उ कहल गेलै। दान ककना हो भैया, दान ककना। दान का कना हो भैया, दान का कना कि दाना तहूँ कैला, दान का कना हो भैया, दाना तहूँ लिखैला। एक आवाज दो। दान ककना। दान का कना हो भैया, दान का कना, दान का कना हो भैया, दान का कना ताहू नाम लिखैला, दान का कना कि ताहू नाम लिखैला, दान का कना। बाबा। हाँ दाय। हाथो आर देखै छै। दाय। हाँ। हाथ तऽ जरूरे देखै छियै। बाबा। तोरा देखै ले, हाथ देखबै ले बूढ़ा बाबा सब सब बैठल छै बाबा। हे हो बाबा। हाँ बल। ए दुनू के हाथ देखत है, बड़की के बियाह कहिया हेतै आ छोटकी के कहिया हेतै? मास्टर साहब, आ बात सत कहलिए, हाथ देखै ले। इसके हाथ देखियो पहले, बियाह के बारे में बता दियो। दाय। हाँ बाबा। ई कोन हाथ छियै? ई नेटरा। नेटरा छियै कि दहिना? ना, ई बाबा खाय वाला छै। खाय वाला, ओकरा दहिना कहै छै। हाँ बाबा। बम्मा हाथ देखाबऽ दे। कोन कोन वाला? जकरा नटरा कहै छै बम्मा हाथ। ई? हाँ, हे दाय, तोरा रेखा में भगवान बड़ी सुंदर भाग भविष्य लिखलकै है। की लिखलकै बाबा यौ? सुना, बतबै से पहले तोरा दक्षिणा लागत। देबै बाबा। बगैर दक्षिणा के संत महात्मा किनको हाथ नहीं देखैये। एगो बाछिए खोल देबै। जी नहीं दाय, संत महात्मा कोनो गाय बाछी नहीं लै छै। तब? ओहि पर 1 2 रुपया या 11 21 51 जे होइ छै। बाबा। तुरंत। हे, 21 टका दै छी हम, एकर देख दियौ तऽ भाग भविष्य। मकई बेच के लाबलिए, ओहो 21 टका बाबा। दाय, हे दाय, बड़ी सुंदर भाग भविष्य आता है। फिर तू दोसर हाथ देखबै छ। दाय, तोहर रखा में बड़ी सुंदर भाग भविष्य। हाँ, तू नहीं रहते। तू जेहन घर जेबहो ने, जुग जुग राज करैत रहबो, बुझलह ने? से केहन घर जेते जे जुग जुग राज करते? बड़ा धन धनमन राजा के घर जेबहो। बाप रे! बुझला, कोई चीज के कमी तोरा कहियो संसार में नहीं होता। एकर ओ, एकरो देखे ले पड़ता है। एकरे नाम न बुढ़िया के रह 120। ओ, एकरे नाम भेला 120? अपन कहाँ के 100। ओ, ठीके कहला बा। बड़ा दाय हंसमुखिया बड़ी सुंदर छ दाय, एकर सुंदर। ए हो बाबा। आय। एकर एगो और नाम छियै। की? 120 के बदला हसमुखिया देवी। बेगूसराय। अच्छा, बेगूसराय। दाय, तोहर भाग भविष्य बड़ा खटपट के रास्ता छ। बाप रे बाप, से की भेलै बाबा यौ? एकर रखा में छै, जे घर जेतऽ बाबू, राति जेतऽ, बिहान भए के घुरि के एतऽ। दाय, बेटी केकरो घर जाइए दाय, हाँ बाबा। जब बेटी केकरो घर जाइए तऽ उ बाप भाई के पगड़ी आ इज्जत प्रतिष्ठा के जोगै छै। हाँ। एहन नहि करिह कि केकरो घर जइहो तऽ अपन पूरा खानदान के नाम निशान के मिटैयो। दाय हे, आइ तोरा सबके एहि दुआर पर आवाज लगेलिए, ई बतबा कि एहि घर में तोरा सबके रहै छ ने? आ तोरा सबके की नाम छियौ? आ तोरा घर में और कोई छ? बाबा हे हो, हमरा घर में एगो बुढ़िया माय छै बाबा। तऽ माय माय मरि गेलै। हेलो। ओ, हमे तऽ कहलियै कि बूढ़ वृद्धा आदमी एते दिन जियै छै। दाय, आइ हम तोरा दुआरी एक संध्या आबि के खाड़ भेलियो ये। आओ, जय हो। एक मुट्ठी भिक्षा के कारण दाय। हला हला। दाय, भिक्षा ले लह। हाँ बाबा। दाय, तोरा हाथ से हमरा भिक्षा नहीं लिखे छै। से क्या बाबा? एहि लए के तोरा सबके बार कुमार छ। आइ घर में जे श्रेष्ठ आदमी छ, बूढ़ बड़ बुजुर्ग छै, ओकरा हाथ से हमरा जे छै भिक्षा लिखैये। वएह तऽ तोरा हाथ देखै में फेर भेल। एकरा बाल बच्चा छै बाबा? एकरा 5.5 गो बाल बच्चा छै। बाबा। दाय, की कहला, 5.5 गो? आइ तक तऽ 5.5 गो नहि देखलियै, 5 गो देखलियै ये। एगो बाबा दूधे टा पिए छै। तऽ वएह भेलै 5.5 गो। ओकरा आधे गिनलकै। बाबा। हाँ। हमरा हाथ से नहीं लेबै बाबा? जी नहीं दाय। हाँ। हे दाय, जे घर में तोर बुढ़िया अम्मा छ। हाँ। एक बेर द्वार पर बजबो ओकरा हाथ से हमरा एक मुट्ठी भिक्षा दिया दे। राते कहल के जेबै मकई काटे ले गेलै, मकई काटे ले बाबा। दे तखन संत महात्मा तोरा द्वार से बिना भिक्षा के चल जेता। तो की करबै बाबा? एक बेर खबर दह बुढ़िया के बोला के हमरा एक मुट्ठी भिक्षा दान पुण्य कर। ए हो बाबा। हाँ। अकल जाने छन ताल के समय छे। अच्छा। गेलै काम पर बुढ़िया। मतलब नहीं छ घर में। देखै छियै से। से देखो न कोशिश करा दाय। हम संत जोगी छिए, एक द्वार से गुजर नहीं छे, 10 द्वारी जोगी छिए। जब तक 10 द्वार नहीं मांगबे तब तक गुरु गोरखनाथ के की हम चढ़ेबे। दाय। हाँ बाबा। रमता जोगी बहता पानी कहीं घर कहीं धर। आई नगरी कालू नगरी कालू ए गाम ओए गाम करने घुरे छिए। दाहे समय नहीं लगबा बेर से कुबेर भा गेलैया। विलम्ब नहीं करी जल्दी मिल मंगा के हमरा एक मुट्ठी दान पुण्य करा, तोरा द्वार से हम वापस लौट जाब। ठीक छे बाबा, बुला दे छी। जल्दी करा। आए हे भगले में जइबै दुलरी है अपा नो भवन मोरे जा रे जान आजू हो जइबै अपन भवन मेरे। ए बगले में जइबै दुलरिया हे गे, या अपन गइबा वन में न रही जा। जान रे रे अपन रही भा वन में न रे जा। जान बगले में जइबै अपन तोरे भा वन में न रही। हे एक को सजलई अतुरी है गई कोसान दोसर बोरे जा। जान है गई कोसान दोसर बोरा। राम, राम, जुमले हो सोलकी अपन महलियो। हे एक कोसा गेलिए दुलरिया हे गे, कोसा में गए दोसर में न रही जा। जान हे रे कोसा में रही दोसर में न रही जा। जान तेसर कोसा जुमल अपन भवन में न रही जा। जुगिए में गेलिए विधाताई अपन महलिया हो। राम हो अपन महलिया हो। राम राम जुमल तोरिया अपन महलिया हो। राम राम झूले महलिया तोरे भवन में न रही जा। राम जुमले हो लोरिया अपन हलिया हो। राम राम जुमले हो लोरिया अपन। गे क्या भिक्षा लेके ढेगे आगे क्या भिक्षा लेके ढे एकरा आगे क्या एले भिक्षा लेके? अच्छा तू तो बिसर गेली। की एकरा भिक्षा देले भेजली के और कौन चीज करे? भिक्षा देले ने भेजलिए रहे। ई करे रे केना जोगी बाग जाने छी? केना? केना? भिक्षा ले भिक्षा भिक्षा भिक्षा। अहिना करे रहे। हेगे हेगे कते भेजलियो रहे? और एते झोला करे की झोला भिक्षा। अहिने करे रहे। हेगे हमे जे कहलिए चल मारतो बड़की मां। हां। तो ओकरो कुटबै छाती पर चढ़ के। बता। एने तोरा त छाती पर मसाला पीस देतो दुनू टा। एगे तोरा जते भेजै छी तू काम कए के किया ना आबै छी? हां रुक बड़की में। एगे तोरा जते भेजै छी तू काम कए के आबै छी? हे गे बड़की में। हां। जेहन चीज तू पकड़ ली जना ने नागिन डांस करे छै वह ना करतो देखैत रही। आगे कत भेजलियो तोरा? कत भेजलियो रे? हां एगे कत भेजलियो? ओने केना देखै छी दादा के? कत भेजलियो रे? आगे कत भेजलियो तोरा? तो किया ना भेज देलियै? आगे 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 तोरा देखै छौ अखनी? तू तोरा कत भेजलियो ता? बड़की माँ। हाँ। भीख दे ले भेजली। भीख दल। हाँ। आगे भीख दल। कल के की हमें सुन लियो ई की कर देने छी कल के तोरा सनक सनक के कते देलिए ललके गेले ई कह रहो। आगे की पूछै छी तोरा? हाँ बड़की माँ। भिक्षा देले ने भेजलियो रहे? नहीं लेलको तो हमें की करब? तू भिक्षा देली? हे में देखली कल को न भीख नहीं लेलको त हमें की करबो? आगे तोरा कते भेजलियो रहे? भीख दे ले। आगे तू देखली रहे ने? हाँ और आगे केना करे रहे? तू की करबी? तू की सब करबी से कह। बड़की माँ। हाँ। और केना करे रहे जाने छी? फेर ले ले के ले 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 ले। आय रे बा। आगे तोरा की कहै छौ? एने आ। तोरा कतऽ भेजलियो रहे? आय तू बोलै छी किया नहि? तोरा जते भेजै छी तू काम कए के आबै छी? आय अरे को को बात राख लको ये कहियो। आय तोरा झाड़ू से झाँट के घर से बाहर कए देबो। हमे ले लाबै छौ झाड़ू। ले के अतै। हे गे हे गे बड़की में। आय उ कल के हमें ला के आबै छियै दारू ओकरा त तो मार गे। आगे तोरा मत ए नहि छौ। ए आगे बल्ले। कतऽ भेजलियो तोरा? ए हो बाऊ। आगे हे मर कतऽ भेजलियो गे। हे गे मर जेतो। ए कतऽ बैग भेजलियो रहे? आब नहीं बचतो। देख केना कठुआल छै। हेगे हमरा की ही आबै छै? बैग ले। हेगे अब तोहर ओने घास खाइ छी कतऽ? कतऽ घास खाइ छी ओने? हेगे हे मर कोन जेतो। दखन जाइ छी? ए कोन दखन जाइ छी ओने? ए बे आगे हे हेगे हे हेगे उठबी उठ जल्दी उठ को उठ उठ ने चल। हे गे बुढ़िया। है की जा रे? तब तोरा कह रहियो की कहे न की। हेगे एगे हां हेगे झाड़ू चलाओ हेगे। रुखी ने। हे गे सोंठी के लाबे सोंठी के झाड़ू बनाही ना गे। घरवे से निवेदन है कि संठी थोड़ा मुट्ठी में बांध के हेगे उठ उठ पहुंचाने की कृपा करें। उठबी एगे ओने हेगे ओने कत जाइ छी?